बोला बोला शेरा वाली मैया की जय। ए भौजी अरे सुनो तारू हो। के हो? अरे हम हई हो। अच्छा ठीक बा आवतानी। जल्दी आवा चंदा लेबे के बा। त कितना लेबल लो? 1001 रुपया लिहल जाई। हां नो देतानी। काहे हो? चढ़ते नवरात्र घूमे लगला दुआरे, दे 10-20 त मांगल हजारे। माई के चंदे नु मांगतनी। चढ़ते नवरात्र घूमे लगला दुआरे, दे 10-20 त मांगल हजारे। भौजी बढ़त हर साल महंगाई बा। 1001 रुपया माई के पाँव पूजाई बा। 1001 रुपया माई के पाँव पूजाई बा। बोला बोला जोता वाली मैया की जय। माई के पाँव पूजाई बा। जलाज नखे पैसा तू काल आई हो, दे देम बढ़ा के तत्काल आई हो। का बुझला? अरे हम सब बुझतनी हो। काहे करेलू बहाना तू अतना, भौजी दे द लगे होके जतना। बहन कर पहले तोहरे घर चढ़ाई बा। 1001 रुपया माई के पाँव पूजाई बा। 1001 रुपया माई के पाँव पूजाई बा। बोला बोला शेरा वाली मैया की जय। माई के पाँव पूजाई बा। बोला ऑनलाइन लेबो के ऑफलाइन, बच्चा पर कस के नाम के पके दो साइन। अरे दोनों के व्यवस्था बा हो। सब चली तोहर का बाटे मरजी, माई के नाम पर करी न फरजी। अजय अकेला करत अगुआई बा। 1001 रुपया माई के पाँव पूजाई बा।